प्यारे दोस्त ऐं नसरी नज़्म जे ख़ूबसूरत शाइर लाखे शबीर जो एक ख़ूबसूरत नज़्म तजरीद जे अंगण ते मेरा पेर मुंहिंजा अॼु मां सां वंड कयां थो। दर्द ज़ाहिर नथो थिए, एहसास ज़ाहिर नथा थियनि, ख़्याल वज़न नथा रखनि, सोचूं तबई वजूद नथियूं रखनि। मोहब्बत अफ़सानो आहे, मोहब्बत अफ़सानो आहे जेका पंहिंजे वजूद जे हक़ीक़त में पनाह थी वठे। रिश्ता उन्हनि धागनि जो नाम आहिनि जिन जी मज़बूती जो सर्टिफिकेट जारी नाहे थींदो। असां सर्टिफिकेट फाड़े छॾण खां पोइ ज़िंदा आहियूं। तुंहिंजूं आङिरियूं वारनि में विचड़ी पंहिंजाइप जा वंग हणण कीअं सिखियूं आहिनि? माउ जो थी पुछी? ख़बर नाहे, पर माउ जी चुमी ख़ुदा जे चपनि जी पहिरीं गवाही आहे, जिन सां हुन बेग़र्ज़ मोहब्बत जो गीत चयो हो। नज़रुनि खां ओझल शयूं छो नज़र ईंदियूं आहिनि? अञा मां नया समझी सघियो। तुम ख़ुदा सां मिली त मूंखे अखियूं वठी ॾिजां। हा, मूंखे अखियूं वठी ॾिजां।